नमस्कार। खट्टियां मिट्ठियां गल्लां च तुं'दा स्वागत ऐ ते में तुं'दे कन्नै शमीर। दोस्तो, जि'यां तुसें अज्ज पता ऐ, एह् बड़ा बड्डा ध्याड़ा ऐ, की जे अज्जा दा जेह्ड़ा ऐतवार ऐ, एह् बड़ा गै स्पैशल होने आह्ला ऐ। इस करियै असें अज्ज सोचेआ कि निं, अज्ज अस जेह्ड़ी गल्लबात करचै, ओह् उस्सै विशे पर करचै जेह्दा अज्ज बड़ा बड्डा लोकें गी हीखी ऐ, लोकें गी उम्मीद ऐ, लोकें गी बड़े थमां केईं पूजा पाठ करा दे, केईं अपने अपने तरह कन्नै लोक एह् जेह्ड़ा अज्जा दा संडे होने आह्ला स्पैशल, ओह्दे ताईं त्यारियां करा करदे न। में गल्ल करा करना हिंदुस्तान ते पाकिस्तान दे बश्कार जेह्ड़ा अज्ज खेढने आह्ला एशिया कप दा पैह्ला मैच ऐ जेह्ड़ा इं'दे आपस विच, उ'आं इक कल मैच होई गेआ श्रीलंका दा ते अफगानिस्तान दा, जेह्दे च अफगानिस्तान ने श्रीलंका गी रुआइयै इक बड़ी बड्डी खलबली मचाई दित्ती ऐ। इ'यां गै गल्ल करचै अगर अज्ज, अज्ज दिक्खो केह् होंदा ऐ, पर लोकें दियां जेह्ड़ियां दुआं, लोकें दा केह् आखना ऐ, साढ़े जेह्ड़े इत्थै दे जम्मू वासी, डुग्गर वासी, ओह् बड़ी इ'यां खुश खुश, असें जिसलै उं'दे कन्नै, साढ़े सैह्योगी जिसलै गल्लबात कीती उं'दे कन्नै, ते आओ दिखचै उं'दा केह् आखना हा। टीवी ऑनलाइन बी चलनी ऐ। शाबाश, शाबाश, शाबाश। आज का दिन जो मैच है इंडिया पाकिस्तान का, वो मैच बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग है। सभी लोग आज की डेट में काम सारे छोड़ के, सब कुछ छोड़ के आज का दिन मैच देखेंगे सारे। लेकिन हम तो चाहते हैं रोज़ मैच हो भारत पाकिस्तान का, हमें मज़ा है देखने का। आज स्पेशल मैं अपनी टी शर्ट के पीछे देखो भारत लिखवा के लाया हूँ, स्पेशल लिखवा के लाया हूँ मैं अपनी टी शर्ट। बोल रहा हूँ, आज विराट कोहली चलेगा और इंडिया जीतेगा। एक्साइटेड है भैया, काफ़ी टाइम के बाद फिर से इंडिया पाकिस्तान का मैच हो रहा है। जब भी ऐसे मैचेस होते हैं, हम एज अ फैन इसके लिए हमेशा मतलब एक्साइटेड रहते हैं। भी इंडिया मैच जीतेगा, ये हमें पता है, 100% पता है, इंडिया मैच जीतेगा। यही लगता है कि इंडिया जीतेगी, हम इंडिया है तो इंडिया जीतेगी। आज इंडिया जीतेगा, आज इंडिया जीतेगा, आज इंडिया जीतेगा। वंदे मातरम, वंदे मातरम। एह् ही साढ़े डुग्गर वासियें दी, मतलब, उम्मीदें उप्पर कि दिक्खो किन्ना इ'यां प्रसन्नता, किन्ने खुश होए दे न साढ़े क्रिकेट खिलाड़ी। होर दिक्खो, जि'यां तुसें में धक्ख दस्सेआ कि कि'यां ओह् आपस च ग्राउंडा च पुज्जे दे ते उ'नें अपनियां शर्टां उप्पर बी भारत लखाए दा। किन्ना इक जज्बा होंदा ऐ। एह् वैसे बी जेकर गल्ल करचै हिंदुस्तान ते पाकिस्तान दे बिच जेकर कोई बी खेढ खेढी जंदी ऐ, कुसै बी चाल्ली दी खेढ खेढी जंदी ऐ, ते ओह् नुहाड़े च रोमांच अपने गै तरीके दा होंदा, और बड़े शैल तरीके दा होंदा, और बड़े इ'यां इक अलग गै चांस होंदा, अलग गै मजा आंदा ऐ। इस्सै करियै, और जेकर गल्ल होए क्रिकेट दी, ते फ्ही भाई सोने पे सुहागा होई जंदा। इस करियै गल्ल करा दे आं कि हर बक्खी अज्ज पूरे हिंदुस्तान ते पाकिस्तान च खलबली पेदी ऐ। लोक बस 7:30 बजे संझै एह् मैच शुरू होग, पर लोकें दियां जेह्ड़ियां त्यारियां न, ओह् अज्ज बडले बडले मकाई आए दे न। सारे कोई बेह्ले होइयै आखा दे, जेकर असें अज्ज टीवी दे सराह्ने गै बौह्ना ते अपने पूरे आनंद लेइयै मैच दिक्खना। ते इस करियै असें जेह्ड़े तुसें धक्ख दस्से कि दिक्खो क्रिकेट खिलाड़ी केह् आखा दे जेह्ड़े जम्मू दे न, ते इस करियै अस कोशट करने आं इक बारी फ्ही उं'दी जेह्ड़ी गल्लबात ऐ, बड़ा इ'यां रोमांचक जेहा क्षण लग्गा दा। ते इस करियै असें आखेआ कि निं तूं अपने दर्शकें कन्नै, गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस अपने दर्शकें कन्नै बी जुड़चै, की जे एह् जेह्ड़े धक्ख, जि'यां में हर अपने प्रोग्राम च गलान्ना, जेकर नेह् धक्ख एह् कुसै बी चैनल उप्पर नेह् धक्ख मिलना मुश्कल ऐ, की जे साढ़ी कोशट होंदी ऐ सभनें तो पैह्लें ओह् धक्ख तुं'दे कन्नै शेयर करचै गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। इस्सै करियै असें तुसेंगी एह् धक्ख दस्स, इक बारी फ्ही तुस एह् धक्ख दिक्खो। टीवी ऑनलाइन बी चलनी ऐ। शाबाश, शाबाश, शाबाश। आज का दिन जो मैच है इंडिया पाकिस्तान का, वो मैच बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग है। सभी लोग आज की डेट में काम सारे छोड़ के, सब कुछ छोड़ के आज का दिन मैच देखेंगे सारे। लेकिन हम तो चाहते हैं रोज़ मैच हो भारत पाकिस्तान का, हमें मज़ा है देखने का। आज स्पेशल मैं अपनी टी शर्ट के पीछे देखो भारत लिखवा के लाया हूँ, स्पेशल लिखवा के लाया हूँ मैं अपनी टी शर्ट। बोल रहा हूँ, आज विराट कोहली चलेगा और इंडिया जीतेगा। एक्साइटेड है भैया, काफ़ी टाइम के बाद फिर से इंडिया पाकिस्तान का मैच हो रहा है। जब भी ऐसे मैचेस होते हैं, हम एज अ फैन इसके लिए हमेशा मतलब एक्साइटेड रहते हैं। भी इंडिया मैच जीतेगा, ये हमें पता है, 100% पता है, इंडिया मैच जीतेगा। यही लगता है कि इंडिया जीतेगी, हम इंडिया है तो इंडिया जीतेगी। आज इंडिया जीतेगा, आज इंडिया जीतेगा। दिक्खेआ, किन्ना शैल लगदा ऐ। और जिसलै अपने भारत आस्तै जेह्ड़े साढ़े नौजवान, जिं'दे मनै च भारत बस्से दा ऐ, ओह् किन्ना अच्छा, दिक्खो, इ'नें दस्सेआ कि उ'नें अज्ज बडलै जाइयै गै अपनी कमीजै, शर्टें उप्पर भारत लखाई लेआ। एह् इक जज्बा होंदा, एह् इक बड़ा बड्डा अपने आप देश दे प्रति इक वफादारी दस्सने दा बी इक मौका होंदा। और अज्ज ते वैसे बी साढ़े पूरी दुनिया बिच अज्जा दा जेह्ड़ा मैच ऐ, दुनिया दा सभनें तो बड्डा जेह्ड़ा रोमांचकारी जिसी मैच आखेआ जंदा ऐ, ओह् इंडिया पाकिस्तान, यानी कि हिंदुस्तान ते पाकिस्तान दे बश्कार जेह्ड़ी खेढ होंदी ऐ, और खास तौर उप्पर एशिया कप च जित्थै हाले तकर पाकिस्तान ने भारत गी नेईं रुआया, पर भारत ने हर बारी उसी रुआया। ते इस करियै अज्जा दी जेह्ड़ी ऐ आम हिंदुस्तानियें दी दुआ न कि साढ़ा हिंदुस्तान शैल तरीके कन्नै, अच्छे तरीके कन्नै एह् मैच जित्ते। ते साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर अस कोशट करगे, बिच बिच मैच दे किश तस्वीरां अस तुं'दे कन्नै सांझियां करगे। जिसलै मैच शुरू होई जाग, फ्ही रातीं तक अस कोशट करगे, बिच बिच तुसें गी बी निक्की निक्की बरीकियां बी दसगे, निक्की निक्की गल्लां बी करगे, और तुं'दे कन्नै इक निक्का निक्का एंटरटेनमेंट दा ओह् बी प्रोग्राम बी करगे, बिच बिच गल्लां बातां बी होगे। कि जेह्ड़ा इंडिया पाकिस्तान दा मैच होंदा ऐ, एह् मनै गी बड़ा थम्मियै रक्खना होंदा ऐ, की जे जेह्ड़े छोटे दिल आह्ले होंदे न, उ'नेंगी हार्ट अटैक होने दा बी डर होंदा, की जे उतार चढ़ाव बड़ा होंदा इंडिया पाकिस्तान दे मैचै च। इस करियै साढ़ी कोशट होग कि अस बिच बिच किश ना किश तुं'दे ताईं एंटरटेनमेंट बिच गल्लबात नेईं करदे रौह्गे। कोशट साढ़ी पूरी होग, जेकर असेंगी नैट जेह्ड़ा ओह् साढ़ा साथ दे, की जे अजकल 10-15 दिन होई गे न कि नैट दी बड़ी इक परेशानी होआ दी ऐ। इस करियै अगर नैट साढ़ा साथ देग ते अस फ्ही तुं'दे कन्नै रातीं जेल्लै तक मैच रौह्ग, अस बिच बिच तुं'दे कन्नै जुड़दे रौह्गे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर गल्लबात, कोई धक्ख, कोई माह्नू जां कोई ऐसा दृश्य मिलदा, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझे करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।